हेलो। हाँ हेलो। आज दिनटा केमती गला? हाँ घरे ही तो केमिति हो सेमिति ही गला। घर रंधा बढ़ा कपड़ा सब सफा करवा एमती ही चली कौन। एबे कौन घरे अच्छी? हाँ घरे ही तो रही। गोटे कथा कहबार थिला। कौन करिबि लो आज ऑफिस रे एते चिंता एते टेंशन मो ऊपर सब देई सारलेनी। ये कंपनी रो बस भल पोस्ट रहिले एमिति सब प्रॉब्लम हुए बोली मु आज जानली लो। केते टेस्ट नबो आ कहलो। घर चलेबो तो पैसा इनकम करिया पड़ियो ना किस कर परिया हम। तम तो किछ ना घरे तो अच्छ कौन करियो तुम तो खाइबो पीबो आ कौन सुइबो आ मो ऑफिस रे केते टेंशन कहलो तुम जानिबो केमिति हो। हाँ घरे केते सब काम होची सेटा तमे केमते बुझी पारियो जे। घर कौन ये तमे घर कौन खाइबो पीबो सुइबो यही गोटे कौन काम ना? खाइबा पीवा सोइबा तो सकाळ 5टा राति 11टा पर्यंत मो ड्यूटी टा चली तमे कौन जानी पारना? तमर सिन काम कले सालारी मिलुची मोर तो सालारी नहीं कि कौन सी छुट्टी भी नहीं तथापि मु घरे काम करूची। तमे एमिति कहिले मो मनटा भांगी जाउची। एमिति कष्ट देला भलिया कथा कहते तमे ऑफिस रे कष्ट करते सेटा भी मु बुझुची। मु भी घरे रही कि तम मां को कथा पिला छुआ कथा समस्त कथा पुनी बुझुची ना नहीं। हौ हौ रागनी एते रागनी सॉरी सॉरी मु भाबुतली सेमती किछि काम नै एते सारा काम बोली आज तमे सिना खोले कि कहलो बोली जानली। सब लोक कौन एमती मते कहि पार जानि पाछल आगु केमिति जानि नथिले। मु भाबुतली खाउतलो पिउतलो सुउतलो तो एते बोली काम बोली मु कोन जानछि ना तमे केबे भी मते काम करैते किछि देइनो। मु केमिति जानिबि एते सारा काम आज सिना मु कॉल करी पचार देली बोली एते सारा काम आज मते कहि देलो। रागरे हो कि बा भलरे हो सेटा मु जानि नै तो सॉरी। आउ केबे भी तुमको काम छोट बड़ घर हो कि मो ऑफिस हो केबे भी छोट बड़ करबी नै। रागनी हैला रागनी हैला रागनी मु सब बेले बुझे तमे जाई कि ऑफिस रे केते कष्ट करते मु केमि तुम घर रो काम करिया देई देई थांती। मु भी तो तुमको तो भाबुची ना तुम केते कष्ट करके पैसा इनकम करछो। खाली पैसा रे कोन घर चलीबो? दी जन को विश्वास थिबा दरकार दी जन को सपोर्ट करथिबा दरकार। खाली पैसा ही गले घर चलेनी। हाँ एटा भी ठीक कथा मु एते भी जानि नथिली मु भाबितली हाँ मु काम कर जाउची पैसा इनकम कर दोची ताको आनी कि जहा दोची घर कोने रांधी दोची घरे रहूची। एते गुटे स्त्री रो एते सब काम न चलिले घर गुटे स्त्री न रहिले जहा घर अवस्था हुए मु जानि पाली एबे हला। एटा भी समस्त बुझिया दरकार ना। आजिकली लोक मैंने एमिति न बुझी कि डिवोर्स कर दोचन तांको स्त्री मानक सहित के बुझी पन्नती। तमे आउ एते एते तमे एते आउ कथा कुओनी। औ तमे कोन करछो बे? एई तो बसतिली ओ मां को मेडिसिन लेके आसली संगे संगे। अच्छा अच्छा आउ आउ सब भलो देह तो भलो? हाँ भल अछि। तमार तो देह तो भल अछि ना? मो तो कहबी कौन एबे तो कहली एबे तो भूली गलो ना। हां खाइछो कि नहीं? हाँ खाइछो। तो टिके तो सब थरे तो कष्ट होबो ना। कष्ट न कले केमिति होबो को? सब थरे तो सब काम तो कष्ट अछि। कष्ट तो करिया पड़िबो ना। मनीष जीवन माने कष्ट करिया पड़िबो। आमे एंती हारी गले होबो कि? अच्छा अच्छा आ छुट्टी रे केबे आसीओ घर को? जीबा जीबा टाइम हो जीबा ओरे फांका फांका छुट्टी मुट्टी आसु न्यू ईयर का आसु देखिए कौन होउची हो। ओ आ पैसा पत्र अछि तो? हाँ अच्छी जेतिकी अच्छी चली जीवो। तमे खाली केबे आसीबो को? मु न गले होबन ना कोन? ना तम बिना जीवन टा पूरा अधूरा। आजिकल लोक कौन सेटा बुझी जंती ना कोन से सब जिंस गुडा? आजिकल लोक सेटा बुझी पारनांती। बाहर रही के अन्य मानक सह रहउचंती अलगा झियो मानक सह सेटा भी तो बुझिबा दरकार ना। तम स्त्री केते कष्ट करिक तम घर चलौची तमर बापा मां को कथा बुझुची किंतु सेटा तमे सेटा स्वामी माने बुझी पारनांती। सेटा न बुझी पारिक चक्कर पड़ी कि बहुत भूल काम कर देते। समस्त भूल ठीक बुझिबा दरकार ना। अच्छा तमे आज आज बहुत सारा काम कर देइछो बोधे नु? हाँ मोर भाग्य तम भले स्वामी पाइची मो मन कथा तो बुझी पारछे। सत कहलु जी रागी गलु ना ए कथा पचारली बोली? नहीं रागिनी
ଆଉ କିନ୍ତୁ ଏମିତି କହିଦେଲେ ନା କଷ୍ଟ ଲାଗେ। ଘରର କିଏ ଏତେ କାମ କରୁଥିବ ତାକୁ ଯଦି କହିଦବ, ଧରିନିଅ ତମେ ଅଫିସରେ ଏତେ କାମ କରୁଛ, ତମ କିଏ କହିଦବ ତୁ ଏମିତି ଅଫିସରେ ଆସିକି କଣଟା କରୁଛୁ, ତମକୁ କଷ୍ଟ ହବ ନା ସେଇଭଳିଆ କିଛି କହିଦେଲେ କଷ୍ଟ ହବ। ହଉ ଛାଡ, ସେଥିରେ କଣ ଅଛି। ତମେ ଯୋଉଟା କହିଲ ଅବଶ୍ୟ ଠିକ କଥା। ତ ମୁଁ ସିନା ଆଜି ଜାଣିଲି, ଏଇଟା ସିନା ଫ୍ୟାମିଲିରେ ସମସ୍ତେ ଜାଣିବା ଦରକାର। ଜାଣିବା ପାଇଁ କଣ କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ କିଛି ବାଟ ବି ଥିବା ଦରକାର ନା। ତମେ ଡାଇରେକ୍ଟ କହିଲେ ଏଇଟା କଥା ଖରାପ ହବ। ସେମିତି କଣ ଗୋଟେ କଷ୍ଟ ହବ। ହଉ ଆଉ କଣ କରାଯାଇ ପାରିବ ଆଉ କୁହ। ଆଉ ସେମିତି ଗୋଟେ ସୁବିଧା ଦେଖିକି ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କଲେ ହବ। ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ କଥା ଭାବୁଥିଲି। ହ୍ୟାଲୋ। କଣ କୁହ। ତମେ ତ ଜାଣିଥିବ ମୋର ଗୋଟେ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ଅଛି। ମୁଁ ଭାବୁଥିଲି ସେଇଟାର ଏମିତି ଗୋଟେ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି କିଛି ଗୋଟେ ଭିଡିଓ ବନେଇକି ଛାଡିଲେ ଲୋକମାନେ ଜାଣିପାରିବେ। ସେମିତି ବି ହୁଅନ୍ତା। ଆଜିକାଲି ଲୋକମାନେ ସବୁ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଭର୍ତ୍ତି ହେଇକି ଅଛନ୍ତି ନା। ଯେତେବେଳେ ଫାଙ୍କା ପାଇଲେ ଫୋନ ଟିକେ ଦେଖି ନଉଛନ୍ତି। ଏଇଗୁଡା ଭିଡିଓ ଦେଖିଲେ ତାଙ୍କ ମାଇଣ୍ଡ ଟା ଚେଞ୍ଜ ହେଇପାରେ ନାଇଁ। ହଁ, ଲୋକମାନେ ଆଜିକାଲି ଖରାପ ଭିଡିଓ ଦେଖୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ସବୁ ଖରାପ କହୁଛନ୍ତି। ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ କୁ ଖରାପ କହୁଛି, ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀ କୁ ଖରାପ କହୁଛି। ଆଜିକାଲି ସମ୍ପର୍କକୁ କେହି ବୁଝି ପାରୁନାହାନ୍ତି। ଟିକେ ହଉ କଣ ଅସୁବିଧା ହେଲେ ଆଡଜଷ୍ଟ କରିବା ଶିଖୁନାହାନ୍ତି, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଡିଭୋର୍ସ କରିଦଉଛନ୍ତି। ସେଇଟା କଣ ସଲ୍ୟୁସନ କି? ପ୍ରୋବ୍ଲେମ ର ସଲ୍ୟୁସନ ସେଇଟା ନୁହେଁ। ଆଜି ଗୋଟେ କଥା କହିବି, ଖରାପ ଭାବିବନି। କହୁନ, ତମ ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ଖରାପ ଭାବନ୍ତିନି। ଆକ୍ଚୁଆଲି ମୋ ଫୋନରେ ଅଟୋ ରେକର୍ଡିଂ ହେଇକି ଅଛି ଅଲରେଡି ହେଲା। ହୁଁ ମୁଁ ଏଇଟାକୁ ରେକର୍ଡିଂ କରିଦଉଛି ହେଲା। ରେକର୍ଡିଂ ତ ଅଲରେଡି ହେଇସାରିଛି। ମୁଁ ଏଇଟାକୁ ୟୁଟ୍ୟୁବ ରେ ଛାଡି ପାରିବି ତ? ପଚାରିବି କଣ? ଛାଡ, ସେଥିରେ କଣ ଅଛି, ଛାଡ। ମୁଁ ଛାଡି ଦଉଛି ଆଉ ହେଲା। ଆମ ପାଇଁ ଯଦି କାହା ସମ୍ପର୍କ ବଞ୍ଚିଯିବ ତ କେତେ ଭଲ କଥା ନା। ହଁ ହଁ, ସେଇଟା ବି ଅବଶ୍ୟ ଠିକ କଥା। ବଞ୍ଚିଯିବ କଣ, ବଞ୍ଚିଯିବ ମତେ ଯାହା ଚାନ୍ସେସ୍ ଲାଗୁଛି। ତ ଏଇ ଭିଡିଓଟା ଆପଣ ମାନେ ଯୋଉମାନେ ବି ଦେଖୁଛନ୍ତି, ଆପଣ ମାନେ ଏଇ ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ଯାଏଁ ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଦେଖି ସାରିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ, ଏଇ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିକି ଯିବେ। ଆଉ ନିଜ ସ୍ୱାମୀ ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତୁ।